झिझिया के गीतिया नीरज आजू गाई बिना पैसा के ना गाई। झिझिया के गीतिया नीरज आजू गाई झिझिया खेले पूजवा घर घर जाई। चल चल झिझिया गावे दैनी के गीतिया उचर पर गाई जाए पैसा 10 गुना जुड़ल ह। दैनी के गीतिया उचर पर गाई झिझिया खेले पूजवा गावे गावे जाई। झिझिया झिझिया चला खेले झिझिया हो गइल साझिया बड़ी बिया जराई झिझिया खेले पूजवा टोला टोला जाई। झिझिया झिझिया चला खेले झिझिया चढ़ल नवरात्रि अब महिला जाई झिझिया गावे पूजा